जय छत्तीसगढ़, जय जोहार। संगवारी मन, ध्यान से सुना अउ देखव, ये वीडियो ल केवल आप मन बर लाए गे हे। काबर हमर छत्तीसगढ़ म गाना गाए के बहुत शौकीन आदमी हे, लेकिन गाना बना नहीं सकय। ऐसे ऐसे कलाकार भी हे, जेन मन अंतरा मुखड़ा काला किथे जाना तक नहीं। त आवव, आप मन ला मैं बताना चाहत हूँ कि मुखड़ा अंतरा काला किथे अउ गीत आखिर बनाए किसे जाथे, चाहे कोई भी भाषा गीत होय, गीत बनाए किसे जाथे। त गीत बनाए के पांच मुख्य बातें ल ध्यान देना चाहिए, जेकर जरिए से गीत बनाए जा सकत हे। तो पांच बात काय, थंबनेल में अपन देखे हू कि टाइटल हे आज के, आओ सीखे छत्तीसगढ़ी गीत बनाना। त आओ बनाथन। छत्तीसगढ़ी गीत बनाए बर पांच मुख्य बातें हे, जेकर जरिए से कोई भी भाषा के गीत बनाए जा सकत हे। पहली प्रश्न हे हमर, गीत कैसे लिखे जा सकत, शब्द कैसे ढूंढे जाए अउ नया गीत कैसे लिखे जाए, हिट होए वाले गीत कैसे लिखे जाए अउ धुन, लय, स्वर आखिर का हे, ये सब चीज में चर्चा करबो ये वीडियो में। ओखर ले पहली मोर अनुरोध हे आप मन से, मोर चैनल ला सब्सक्राइब करव, शेयर करव, लाइक करव अउ कमेंट करके बतावा भी कि कैसे टाइप गीत अउ लिखना चाहिए। काबर जेन मोर से बनत हे बताए के, वो बतात हूँ। काबर सबके दिमाग में अलग-अलग चलत रहिथे गीत बनाए के तरीका। त जैसे मैं गीत बनाए के तरीका आजमाए हूँ, ओला आप मन के साथ शेयर करना चाहत हूँ। तो चलो, आज के वीडियो चालू करथन। पहली प्रश्न हे हमर, गीत कैसे लिखे जाए? सबले पहली गीत लिखे बर एक तो एकांत जगह में जा, जहाँ शोरगुल मत होत रहे। मस्त एकांत जगह में जा, शांत बैठ, अपन मन ला शांत रख। अउ कोई प्रकार के डिप्रेशन में गीत नहीं बनाए। गीत बनाना हे त सबसे पहली तो स्वतंत्र बुद्धि होना चाहिए। कोई प्रकार के डिप्रेशन, तनाव नहीं होना चाहिए, है ना। अउ शांत जगह, जहाँ शोरगुल मत हो जाए, जहाँ कहे जाए डिस्टर्ब मत हो, वहां जा अउ एक कहानी के कल्पना कर। काबर गीत बनाना हे त पहली तो कहानी के कल्पना मन म करे लगही, है ना। मन ला एकाग्र कर, सोच कोई कहानी। काबर गीत लिखबे त जब तक कहानी, है ना, मान ले गीत लिखना हे तो कहानी बनाना पड़ही, कहानी बनाना लगही। अब एक कहानी तो दिमाग में चले लगिस कि कहानी, है ना, कौन टाइप कहानी हे, कैसे का हे, तब गीत बना सकत हस। अउ जब तक कहानी नहीं तय नहीं सोचबे, कल्पना नहीं करबे उस चीज के, है ना, चाहे कुछ भी चीज के कोई भी कल्पना कर ले, मान ले जाए पिक्चरे में देखथन, देखे कि कोई भी गाना में फिल्माए जाथे तो एक कहानी बना के, है ना, कहानी बना के फिल्माए जाथे ताकि लोगन तक पहुंचे, समझे गीत का हे। तो पहली तो कहानी बनाए ल परही, अउ ओखर बाद ओखर से रिलेटेड शब्द चयन परही। जैसे शब्द कैसे ढूंढे, त जब तैं कहानी बनाबे, है ना, कहानी बनाबे त जेन टाइप के तैं कहानी सोचे हस, सबले पहली कोई एक विषय, है ना, कहानी मैटर, कोई भी मैटर में चयन कर कि कौन से मैटर, कौन से विषय में बनाना हे, है ना। तो पहली तो हो गया शब्द कैसे ढूंढे में, मैटर या कोई विषय, है ना, विषय, एक विषय चयन करना हे। अउ ए जे विषय तैं चयन करे हस, ओखरे से रिलेटेड ही शब्द तोला सेलेक्ट करना हे। समझ में आत नहीं? एकर से रिलेटेड कोई भी विषय ओखर अनुरूप मतलब न हे न, ये शब्द ल डालना है। उदाहरण जैसे रोमांटिक सॉन्ग है ना, रोमांटिक सॉन्ग बनात हन, रोमांटिक सॉन्ग। तो रोमांटिक सॉन्ग बनात हन, त एमा का है, लड़का अउ लड़की, ये दोनों के बीच के जेन संबंध, ओला कहानी कल्पना करना है। ओखर बाद जैसे रोमांटिक गीत बनात हस, है ना, सैड सॉन्ग होथे, रोमांटिक गीत होथे, रोमांटिक गीत, हाँ, गीत के प्रकार है, आने वाले वीडियो में बताबो, गीत के प्रकार ला पूरा ओमा चर्चा करबो। तो जैसे हो गए, तेम चर्चा का करना है, रोमांटिक गीत जैसे बनात हस, तब फिर एमा प्यार मोहब्बत वाले गीत है ना, जैसे कहे जाए, एक दूसर को देखना, कब लड़का लड़की देखिस, है ना, कैसे देखिस, कैसे प्यार होइस, ये सब चीज एक कहानी कल्पना करे। आखिर का होथे प्यार मोहब्बत करइया मन का करथे, आजकल कोई बताए के जरूरत नहीं है, सब जानत हे। ये सब चीज ओला ओखरे से रिलेटेड शब्द उठाना है, शब्द उठा के चयन करना है ना। अब ओकर नया गीत कैसे लिखे जाए, तो नया गीत लिखे बर सबसे पहली तो मार्केट में जेन गीत चलत हे, पहली ओला सुनव, समझव, देखव, कैसे टाइप गीत चलत, कैसे बने हे गीत, है ना। और जब तक गाना नहीं सुनबो, नहीं समझबो कोन गीत ह कैसे बने हे, कहानी ओकर कॉन्सेप्ट समझव, कैसे टाइप बने हे, ओखर बाद ही कहानी बना सकत हन, गीत बना सकत हन, ठीक है। तो नया गीत जैसे बनाना चाहत हन, त ये जेन ऊपर वाले हे, गीत कैसे बनाना है, शब्द कैसे, एकर उत्तर जेन एमे हवय, ए ह इही म काम देही। काबर, नया गीत बनाए बर सबसे पहली शांत जगह में जाए लगही, मन ला शांत करे लगही, है ना, कोई डिप्रेशन मत नहीं बना। अउ ओकर बाद शब्द चुनाव करना है, शब्द कैसे, कोई कहानी कल्पना करना है, ओकर से रिलेटेड शब्दों में डालना है। जो भी गीत बनात हस, जैसे रोमांटिक गीत बनात हस, तो ओकर से रिलेटेड शब्द, तब जाके नया गीत बनही। ये वही नया गीत है ना, हूँ पहली दूसरा वाले है ना ये। और ये जेन चौथा है अपन ये वाले, हिट होने वाला गीत कैसे लिखें। त हिट होने वाला गीत कैसे लिखे जाए, है ना। तेखर बर सबसे पहली तो शब्द अच्छा होना चाहिए, शब्द अच्छा हो। दूसरा, मुखड़ा अच्छा होना चाहिए, है ना, लय भी अच्छा होना चाहिए। अउ एक इम्पोर्टेंट बात अउ, मैटर नया होना चाहिए, कुछ हटके, कुछ हट के मैटर में गीत लिख, त हिट होए के बहुत चांस रहिथे। अउ सबसे अउ एक तो मुखड़ा, काबर गीत के जान मुखड़ा हरय। जैसे मान ले जाए, लड़का मन ह कहे जाए, तो लड़की मन के फेस ला ही देख के प्यार मोहब्बत करथे आजकल के लइकन, खूबसूरत है, अच्छा है यार, इसे, है ना। काबर, तो गीत के ओकर फेस कौन हरय? मुखड़ा। तो जब तक मुखड़ा अच्छा नहीं रही, तब पब्लिक ओ गीत ला पसंद फिर कैसे करही, है ना। त फेस अच्छा होना चाहिए, गोड़ हाथ ला कौन देखत हे आजकल के, है ना। तो फेस अच्छा होना चाहिए, मुखड़ा अच्छा होना चाहिए। अउ काबर गीत हिट होथे तो मुखड़े ही ला आदमी मन सुन के गीत के दीवाना होथे, है ना। तो मुखड़ा अच्छा होना चाहिए। धुन या लय कैसे बना जाए, धुन या लय, जिससे कोई भी ये शब्द है, चाहे कहानी तय करे, कहानी कल्पना करे, ओखर शब्द कोई मैटर चयन करे, वो शब्द हम डाले, तो ही कहानी में कोई भी जैसे कल्पना करत है कहानी, ओला ओखर शब्द ला लयबद्ध करना, है ना। लय, गाना कौन सुर में गात है, जैसे डिस्को है, लग्गी है, दादरा है, कहरवा है, उड़िया है, जेन सुर में गाना है, ये सब चीज लय कहलाथे, स्वर है। जैसे एक गीत है, जैसे का गीत का उदाहरण, जैसे पल्सर गाड़ी वाले गाना है, पल्सर गाड़ी में अभी बतात हूँ आप मन ला। पल्सर गाड़ी में बैठार के तोला वो घुमाहूँ श्वेत गंगा के मेला, शब्द है। लड़का लड़की ल कहत हे कि पल्सर गाड़ी में बइठार के तोला घुमाहूँ सेत गंगा के मेला। अब एला लय म ढालना हे तो लय म गाना हे कइसे? पल्सर गाड़ी म बइठार के तोला वो घुमाहूँ सेत गंगा के मेला। ये स्वर हे जेन डिस्को में हे। आओ संगवारी हो, आज की वीडियो में अतके चर्चा करबो, अउ अगले वीडियो में फिर गीत के प्रकार, तुकबंदी कइसे लिखे जाए अउ शब्द मन ला एक दूसर से कइसे मैच करे जाए, ये सबो बात में चर्चा करबो। आज की बर अतके ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़।